उसने चाहे किमे ठा के दे दी घर तै, मैं नाटूं कोनी। पर जो धर्मपाल थारा प्रोफेसर कोनी के, उसने बताई मेरे ती सारी बात। उसकी बात मैं सुण्या कोनी करता, टिंगर रोया करता। मन्ने कदे कोनी मानी, क्योंकि मन्ने मेरी बेटी पर गर्व था, मेरी नाड़ नीची कोनी होण दे। तो बाबू, के बात होगी? इसा ए ब्याह किसी और तै करणा अर इसा इस तै करणा, म्हारे मन मिल रहे हैं। इब के कहूँ तन्ने, मन्ने अपने आप को गुस्सा आवे, क्योंकि तन्ने तो किमे कह कोनी सकता। आज तक तू मेरे नाम की मर गई अर मैं तेरे नाम का मर गया। मेरा तो एक ए लक्ष्य है, कामयाब होणा। देख, भगवान नै अपणी सुथरी सुण ली, सुथरी सुशील बहू आई है। तेरी औलाद तै तो घणी सुथरी सै। अर तेरा स्वभाव नै ठीक राखिए, सुथरी ढाल सेवा करा लिए बहू तै। कदे पहले ढाल टैं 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 पैं पैं राखै, ठीक है? इसा है स्याणा, मेरे तै आगे पीछे तो हांड्या कोनी जावे। काम तो करेगी घर का, सुथरी सै तो के सिर पर धर के नाचूं अपणे? अरे तो काम कह के करवा लिए, बता के, सुथरी ढाल बेटी समझ के काम करा लिए उस पर। तो मैं किते नी टिकली करती, खामखा में घणी मेर ना लेवे। इब्बे तो पहले सिर पर धर लगा के उसने। अरे मन्ने बेरा सै म्हारी लासी कितनी खाटी सै। तै डट जा, इस लासी ने तो मैं गली में बगा आई, जो उसकी तू बात कर रहा सै। ये गली में बगा आई तू। के हो गया बाबू, के ज्ञान देण लाग रही मेरी माँ ने? ये बात सही इसकी तै। तेरी माँ ने बताऊं बेबे, सुथरी सुशील बहू आगी अपने। तो मेरी माँ की के फूट रही है बाबू, इसने भी इतना ज्ञान सै, दिखा है इसने भी। तू भी इससे की ओड़ी हो। मैं इसने नू कहूँ सूं, पहले ही ढाल टै टै पै पै ना राखिए। मेरी माँ का तो स्वभाव ही इसा है, मन में थोड़ी ना, मन तो साफ सै अगली का। हाँ ए छोरी, तू मेरी तारीफ कर रही है? मैं नू कहूँ माँ, भीतर का तो साफ है तेरा, ऊपर ही गुस्सा रहा है तेरा। ये नू के इसने बेरा सै, कै साल हो लिए इसके मेरे ब्याह ने, फिर भी जाणबूझ के ने। मेरी खातर? हाँ ए बहू, तू दो गिलास ले आई सै, या छोरी कोनी दिखी तने? माँ जी, दीदी थी ए कोनी यहाँ पे, इब आई है। अर इन ती तो मैं इब ल्याऊंगी ठंडा। इन आंख्यां ने खोल के काम कर लिया कर, 10 दिन तने आए कोनी होए, इंसानां ने और बोलण लाग गी। आंख, बहू ने किमे ना कह, आंख तेरी खोल लिया कर तू, ठीक है? लाग गी ना इब्बे तै डाटण। बाबू, पहले थम माँ ने सुणा दिया करदे ना, तो हम किमे कोन कहा करदे। इब ना सुणाया करो, कल ने या बहू भी नुए बोलण लागी तो माँ के स्यामी फिर कित जाओगे? ये तो उसने 10 दिन तो आई ने कोनी होए कोनी सै, अर या लाग गी उसके गेल इब तो पहले। तो समझाओ भी, घर के काम किस तरह करया करे, किस तरह नहीं। तो नू समझा करे के उन्हें पाड़न ना हो सै या तो। तो बाबू, नू आराम तै समझाए कोनी बात बने। बेटी, मन्ने तो एक बात समझ में नहीं आ रही, तेरे बाबू तो उनने के घोल के प्या दिया जो उनने की मेर में बोलण लाग रहे सै? हाँ माँ, या बात तन्ने जमा सही कही है। पक्का किमे न किमे घोल के प्या दिया मेरे बाबू ते तो। ना आज तक मेरी ए मेर को ली, मैं तो इनकी जामेड़ी सूं। ये कैसे है? हाँ, ये तो मन्ने दिखे सै, तेरे में भी तेरी माँ आले लक्षण आगे। मेरे तो दो औलाद हुई, मेरे बरगी तो कोई सी भी कोनी बनी। ठीक है? बाबू, के कहण लाग रहे सो? ठीक सै, मैं खेत में जा सूं। अरे जा फेर। मेरे सिर पे चढ़ दाण लाग रहा सै, कती ए वो कोन रहा। माँ, एक बेरा ना, मेरे बाबू का तो 24 घंटे बरड़ाण का ए काम रह गया। बेरा ना तो पैरां नीचे के आ रहा है। ए छोड़ ने, तेरे बाप की तो आदत खराब सै, पर न्यू देख ने, या के ल्याई सै, ढंग के तो बेड भी ना ल्याई। और के माँ, नू तो ठीक कहण लाग रही है। इस तै ज्यादा तो थामने भी दे दिया था मेरे ती, अर वे काम के भी कोनी। अर इनका घर का कितना भी सै, तो भी देख ले, एक अलमारी भी ढंग की कोनी दी माँ। मैं तो नू सोचा करदी, बड़ी अलमारी ले आओगी ना, तो मेरे कपड़े भी उसके मैं ही धर लूंगी। फिर ना, इनके तो आपके कोन नोटदे। ए नीत तो कुत्ते जिसी सै, टूम भी दी तो दो दो दी सै, दो तेरी दे दी, दो मेरी दे दी, अर दी अपनी छोरी ते दिया, बाकी म्हारे ते के दिया सै बता। हाँ, या तो ठीक कहो है माँ, फिर इब करां के? के कर सकां? हाँ, किमे ना कर सकते। अरे माँ, मैं नू कहूँ, मेरे तो इब्बे पहले नाक चढ़ावे है या, बता, मैं किसके आगे का खाऊं सूं? कोई ना, इसके नखरे तो मैं आप ढीले कर दूंगी, बस तू मेरे साथ रहिए, कदे अपणे बाबू के गेल गेल हांडे ने, पूंछड़ा पकड़े। मैं तो किते ना बाबू के गेल गेल हांडदी माँ, आज ती तेरे कहण तै न्यारी हटी हूँ मैं, जो तन्ने कह दी वा ए मेरी खातर तो पत्थर की लकीर सै। इस बात का मन्ने भरोसा सै तेरे पे अर मेरे छोरे पे कि थम मेरे कहे बिना उठो भी कोनी अड़े तै। हाँ, ठीक है माँ, देखिए तेरा सूट किसा सिमाया है। जमा ए शर्म कोनी आई के? इबे तो बूढ़ी थोड़ी ना हुई थी। एक तो भाई बूढ़ी सास हो तो लत सिमा दे इसे छापा छुपा के ने, सुथरा कढ़ाई का सूट ल्यावै। हैं? बात तो सही कह सै, पर मन्ने तो गाल में लिकड़दियां ने भी शर्म आवेगी। हाँ, के कहूंगी मैं लुगाइयां ने? वही तो पूछे थी 2 घंटा पहले ताई भतेरी, बोले, "यो सूट ल्या के दिया है के बहू ने?" मैं बोली, "और के ताई, के कहूँ मैं?" "ठीक है ताई, सुथरा सै, महंगा सै।" उस आगे तो नुए गाणा पड़या मन्ने। वाह, अपना सै तेरी ताई भतेरी, उसने जानबूझ के टिकली करनी थी म्हारे गेल्यां। तो दुनिया तो मजे लेवेगी, काम कर राखे इसने इसे। इसने जाकर मैं बताऊं, के नखरे मैं ढीले करूंगी। के कहूंगी के? ये चोट्टा पकड़े घुमाऊंगी। देख के जा तू। ठीक सै माँ। हाँ नैना। तू करेगी वो सही ए करेगी। नैना। हाँ माँ। आए, कितनी देर पहले कही तेरे तै कोल्ड ड्रिंक ल्याण खातर, ईब तक ना ल्याई तू। माँ, मैं काम करण लागी थी, मन्ने सोची दीदी खुद ही ले लेगी। अच्छा, तेरे बाप के नौकर लाग रहे सां आड़े सब। माँ, इसमें मेरे बाप की के बात है? कोल्ड ड्रिंक खत्म हो रही है, ल्या के दे दो, मैं दीदी ने डाल के दे दूंगी। हाँ, इब तेरे के सामान आवैगा आड़े, के ल्याणा अर के नहीं ल्याणा, वा थी अर तन्ने जरूरी थी भरणी, पहले छोरी तै दे भर तू। माँ, मन्ने ना पी, मेरा तो भी गला खराब है। झूठ भी बोलण लाग गी, 10 दिन तै नहाए नै कोनी होए, रंग भी दिखाण लाग गी तू अपणे। पहले तो नू बता, तेरे बाप ने इसा दे के दिया, जो म्हारे ऊपर तू इतने ऑर्डर जमान लाग रही सै? माँ, जिसा मेरे बाप का ब्योंत था ना, मेरे बाप ने दे दिया। ब्योंत तो भतेरा था, नू कह नीत कोनी थी, नीत तो थारी कुत्ते जिसी। चीज देंदे ना तो हांगण लाग्या करे, वो थारे लाग रहे थे। जो एक छोरी तै सामान दिया करे ना, सारा तो मेरे बाबू ने दे रख्या है, बस एक गाड़ी घोड़ा ए ना दिया, उसके बाबत ए मेरे ताने मारते रहो। के गलती है माँ इसमें म्हारी? हे राम, तू तो नू कहना चाह सै ना, हम थारी गाड़ी घोड़ा के भूखे बैठे थे, और इसा के सामान ल्याई तू? दो टूम बनवाई सै, उसे में थम रोण लाग गए इतने। तो या ही तो मैं कहूँ माँ, जिसा मेरे बाबू का ब्योंत था, चार पांच जिसी भी टूम बनवाई, बनवा दी अगले ने। घणी जबान तो चलावे ना, जो तेरा काम है ना वो कर ले, ना मार मार थप्पड़ इस थोबड़े का रंग बिगाड़ दूंगी। कर ले आगे के काम। मेरी तो कुछ गलती भी ना थी, सारा काम तो बिन कहे कर ल्यूं, फेर भी माँ मन्ने सुणाए जावे। के बात है? दिखता कोनी के माँ? लिया परे नै हो ले, माड़ी ही देखिए। खड़ी हो के नू पाणी पूणी लियाऊं, बैठी है आराम तै। के बात है, क्यों मुंह फुला रख्या है वो? थारे तै एक बात पूछनी थी। हाँ पूछ, मैं तो बात बताणा खातर हूँ, बता, पूछ, के पूछेगी? माँ का स्वभाव इब ए इसा होया या पहले तै इसा था? स्वभाव का के हो था, के गोली मार दी माँ ने तेरे? बेरा कोनी, माँ मेरे तै 24 घंटे बस सुणाती रहवे, छोटी छोटी बातां पर लड़ाई करती रहवे, पर मैं तो माँ ने किमे कहंदी भी कोनी। माँ ने के कहोगी भाई तू? मतलब? हैं? माँ ने के कहोगी तू, नू बता पहले तू मन्ने। किमे नहीं। तो फिर? एक बात बताओ, जो मैं लेकर आ रही हूँ मेरे घर तै, वो कम है के? के ल्याण ने उरे तन्ने फैक्ट्री लगवा दी म्हारे? सारे लेके आवां, कोई एहसान कर दिया के? बात या कोनी, मन्ने नहीं बेरा इस बात का कि सारे लेके आवे, पर माँ जो 2-2 मिनट में ताने मारती रहवे कि दो टूम ल्याई है, घर का सामान ल्याई है, और के ल्याई है? तो और के होया करे सामान के अलावा? के गलत कह दी माँ ने? सच बोलण लाग रही है, और जितनी जल्दी इस बात ने समझ लेगी, उतना फायदा में रहेगी। बता, के माँ ने गलत कह दी? ले अर बोल इब, जबान कोनी लिकड़दी तेरी। गलत तो माँ तो मन्ने भी ना कही कि जिसा मेरे बाबू का ब्योंत था, उसा कर दिया। कसूता काम भाई तेरा लुगाई, ब्योंत था उसा कर दिया। अरे माँ तै बैठ के तो बूझ ले, माँ ने के के चाहिए था, पूछी तन्ने एक बार भी? तो इसमें मेरी के गलती है? मेरे बाबू तै मैं या बात कहती कि बाबू, उनने तो इन चीजां कही है। फिर कौन कहोगा? मैं पहर के जाता के सूट तेरी जगह उड़ै, मैं कहता जाके तेरे बाप ने, हैं? जब तो हमने इसा बटेऊ चाहिए, इसा बटेऊ चाहिए, गाम में थू थू करवाओ सब किते। तन्ने बेरा है, माँ किसे धोरे बैठण जोगी कोनी। करे आ प्रथा, माँ ने गाली बकै सारी लुगाई, सुणावे है, ल्याई है बन्नो। जब थमने इतना ही चाहिए था, तो ब्याह तै पहले ही कहो अर बाबू तै। इब मेरे ताने मारण तै के फायदा? मैं नू कहूँ, मेरे आगे जबान ना चला। पीछे तै नू जबान चलाती होगी माँ आगे भी, है ना? नू नहीं ले भाई, कोई बात कोनी, होगी गलती, उसने मान ली, ऊपर नहीं, ऊपर तो भाषण और देण लाग रही है अलग। पर माँ बोले वो तो बात अलग है, माँ का हक बणे है, बड्डी है इस घर की। अरे तो सही कहे माँ, गलत कोनी कहती, कितनी बार समझाऊं? ल्याणा था, क्यों कोनी लेके आई किम्मे भी? यो देखिए बेड, सिंगल बेड लेके आई है, बता, डूब के मरण की बात है। तन्ने बेरा दिहाड़ी करण लाग रहा है वो काला, उसके भी डबल बेड आ रहा है, एसी आया है, बता, अर म्हारे कूलर दिया तेरे बाप ने। शर्म आनी चाहिए तमने थोड़ी बहुत। फिर ये उम्मीद भी रखें, इनकी इज्जत करो। किमे न किमे बोली होगी माँ तै, माँ इसी बावली सै कोनी, तन्ने बेफालतू में कहोगी तन्ने किमे। सुनो, थारी भाण ने बोल दिया करो। के बोल दूं उसने? माँ तो मेरे तै अच्छे तै बोलती नहीं, कम तै कम वो तो मेरे तै अच्छे तै बोल ले। ताड़े तै खड़ी होकर जो काम कही ना वो कर ले, नहीं मैं लागूं अंतर देण सपोड़े, रसोई तक घिसड़ाता ले जाऊंगा, बता दी तेरे तै। माँ आ गई, आज सही मौका है इसकी देही तोड़वाण का। न्यू करूँ, सैड़दणी झाड़ू काढण लाग जाऊं। मंजू। हाँ माँ। तू झाड़ू काढण लाग रही, वा कड़ै गई? तो और के करूँ माँ, देवी की तो हूंग ए कोनी खुलदी, 2 घंटे हो गए सुत्ती पड़ी है। तन्नै ठाई भी ना रै वा। मैं तो चार रुक्के मार आई, फिर मेरी कोई सुणे भी? इसतै तो माँ अच्छी मैं मेरे सासरे ठीक थी, आड़ै भी काम करणा पड़ रहा है, थारै बहू आए बाद में भी। के करूं, मेरे तो करम फूट गए, पर तू चिंता ना कर, उसनै मैं बताऊं जाकै नी। तेरे गेल गेल मेरे भी फूट गए माँ। इब आओगा मजा तो। नैना, ए नैना। माँ, क्या हो गया? क्यूं तन्नै म्हारा जीणा हराम कर राख्या सै? के चाहवै है तू? पर माँ, मन्नै कर के दिया, मारण क्यों लाग रहे हो? म्हारे सिर में नै डले कूट ले। के करै तू भीतर पड़ी पड़ी? माँ, लेट रही थी, तबीयत खराब है। क्या खातर लेट रही थी? फोन में माथा मारै थी माँ, झूठ बोलै है, बोलै लेट रही थी। ना जीजी, फोन तो ना चलाऊं थी। रहण दे, रहण दे, इंस्टाग्राम पर रील बनाण लाग रही थी, ये लाली लिपस्टिक लगा के नै, ये बोलै है झूठ या। ये थारे घर नौकर लाग रही सै, काम करण आ रही है आड़ै या? के बात, तेरे तै काम कोनी होंदा? झाड़ू भी या मारण लाग रही थी। ना माँ, झाड़ू तो मन्नै मार दी थी अर सारा काम कर राख्या है। ए माँ, देख ले नै, जमा मुंह पे झूठी बनाण लाग रही, पीछे तै फिर तो बेरा नी या के करेगी। पर जीजी, थारे आगे तो मेरी बात सुण, घणी ना बोलै। बर्तन भी या मांजै, झाड़ू भी या काढै, अपणी आंखां देखी सै मन्नै, पर तू करेगी के? न्यू तो बता दे मन्नै। मन्नै तो शर्मांदी नै काम करणा पड़ै है, दो पड़ोसण आ जा तो के कहै, बहू आ रही तो भी काम पड़्या रहै थारा। इसके लक्षण ए खराब सै, इसके बाप नै जा मारे तो ब्याह दिया। बेरा नी किमे सिखाया है कि नहीं, बेइज्जती मारै। माँ, जे मेरे लक्षण खराब होते ना, तो इस घर में ना आऊं और ब्याह करके। देख ले माँ, स्यामी भी बोलै है तेरे। मैं न्यू कहूँ, ज्यादा ना बोलै, मतलब है ना, मार दूंगी जान तै, मार दूंगी। समझ में आई बात? तू के ले आई थी इसा, जो इतनी बोलण लाग रही सै आड़ै आकै नै? मैं न्यू कहूँ, तू ज्यादा ना बोलै, नहीं तो जान तै मार दूंगी मैं। हाँ माँ, सही करया, दो चार और सेक दे, इसकै ज्यादा होगी अकल। इसकै तो दो उठती कै मारूं और दो बैठती कै मारूं, जब या तो है ठीक। माँ, इसी मन्नै के गलती कर दी? जे तमनै मैं ना है पसंद, तो मेरे बाबू तै बता द्यो, मन्नै ले जावैगा याड़ै तै। ए माँ, देखो ना, कितनी जुबान चालै चप्पर चप्पर। लक्षण तो इसके दिख ए गए थे मन्नै, बस आण आले कोनी माँ इसके लक्षण। न्यू कर, म्हारी इज्जत पै बट्टा लगवा दे तू, है ना? ओड़ै कर दे फोन। बेशरम तू, शर्म कोनी आंदी तन्नै? न्यू कह्या करैं ना माँ, पूत के पैर तो पालणे में दिख जा। जिस दिन या ब्याही आई थी ना, उसे दिन दिख गई थी मन्नै तो या, फिर मैं के करूं, शर्म के मारे चुप थी। मैं न्यू कहूँ, आगे आगे काम कर लिया कर ना, मैं तन्नै ना जान तै मार दूंगी, समझ गई ना? मैं मारना नहीं चाहती तन्नै। माँ, सारा काम तो मैं। अरे शर्म कर ले, शर्म। क्यूं तू जमा तमाशा दिखाण लाग रही, सारी गाल तमाशा देखण लाग रही सै। क्यूं जमा तू बासण, तन्नै पहले इसका या एक तो घरां बैठा राखी है, इसका ढूंढ उजाड़ दिया, इसका और भेज दे ना तू। मन्नै इसा के कर दिया? कुछ कही भी सै इससे? चल बेटी, तू भीतर चल ना, चल। तन्नै जमा ये ढूंढ उजाड़ेगी तू। इसनै सिर पर धर ले अर नाच ले। के लेकै आए इनके घर तै? तेरा इस छोरे नै कोई कोनी ओटेगा फेर। क्यों कोनी ओटेगा? मैं तो अपणे दूसरे ब्याह लूंगी। काम करदा नै धंधा करदा, एक चवन्नी कमा सकै? खूब कमा लेगा मेरा बेटा। घणे ना मेरे बेटे में गुण ना काढ्या कर। कद कमा लेगा यो? देख लो गलती किसकी है ना, चप्पल जूती लेके मेरी माँ के सिर पर चढ़ना था हमने तो। ए, तू चुप रह, तू। अच्छा। तू इस झुंड का नाश करा के जाओगी। हम दोनों नै चुप कर दिए अर इसनै बोलना चालू करवा दे। और के करेगा? म्हारै लठ मरवा दे। मारण तो लाग रही हो दोनों थाम उसनै। देख ले, मैं न्यू कहूँ सूं, तू मर्द माणस सै, मर्द माणसां की तरियां रह्या कर, जाके पोली में बैठ जा। कोनी रहण द्यूं, थाम मर्द माणसां की ढाल। तो रे, चूड़ी पहरेगा? तू ही पिट के मानेगी। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? उम्र का तो लिहाज कर ल्यो। छोरी, तू इस तेरी माँ नै ले जा भीतर अर चुप हो जाओ। ठीक सै बाबू, मैं तो बोल दी कोनी। ए माँ, चाय बनाओ। ए, नहीं, मैं न्यू कहूँ सूं, इस घर नै उजड़वाओगा तो जान बूझ के। ले भीतर ना ले। नहीं तू पिट जाएगी आज। ओ, राम राम चौधरी साहब, राम राम, राम राम। और ठीक सो? जमा ठीक ठाक, आप बताओ। बस जमा ठीक जी। छोरी के मखा मिल आवां, कई दिन हो गए। ठीक करया, ठीक। आ जाओ, चालो घर नै। चलो आप चलो, मैं किमे ठंडा ठंडा ले आऊं आप खातर। अच्छा, चलो आप, ठीक। आपकी चौधरण सै, मैं लो उसका इतना। ठीक सै जी। बेटी, एक काम करिए, राम मेरे के रपिये दे के आ रही हूँ मैं, एक आधा सूट ले आइए। ठीक सै माँ, मैं चौधरी राम राम। राम राम जी। राम राम मौसा। राम राम भाई। और ठीक हो जी? हाँ जी, ठीक। बैठ जाओ मौसा, मैं पाणी ले आऊँ। ले आओ जी। और ठीक सै जी? हाँ जी, सब बढ़िया। और? आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना, दिक्कत तो थारा बस घंटा घंटा में चालै है, क्यां की दिक्कत होती? या तो सही जी। चौधरी रास्ते में मिले थे मन्नै, वो बोले मैं ठंडा ले आऊं, मैं कहा ठीक सै जी। चलो, या तो अच्छी बात सै। न्यू बताओ, घर में सब ठीक ठाक है कि नहीं? ठीक सै जी, मैं अर छोरा और के। चलो, हो रहा टाइम पास। परमात्मा की दया है, या तो मौज सै, ऊपर वाले की दया है। नैना कोनी दिखी, के बात? नैना की आज तबीयत खराब है जी, ज्यां मारी लिटा राखी सै मन्नै, मगर काम के सै, मैं अर मंजू कर लियांगे मिलकर नै, बालक सै, आराम कर लेगी। के बात जी, अगर कोई ज्यादा तबीयत खराब है ना तो मैं ले जाऊंगा, मैं दिखा दूंगा डॉक्टर के, म्हारा डॉक्टर है ना, उसकी दवाई लाग गई इसके। कर दी ना चौधरी साहब पराया आली बात। एक बात बताओ, मेरे के घणे छोरे सै? एक तो छोरा सै, इकलौती बहू सै, उसका बढ़िया तरीके से ध्यान राखूं सूं मैं। चौधरणी, तो विश्वास था ए मन्नै, क्योंकि बिना माँ की बेटी है, अर आड़ै पाछै उसनै माँ मिल गई। लो मौसा पानी। ले बेटी। बेटी, एक काम कर। हाँ माँ। तेरा बाबू कोल्ड ड्रिंक लेने गया सै। और वे नमकीन बिस्कुट काढ दे। ठीक है। ना जी, बिस्कुट बास्कुट का खर्चा ना करो। के बात जी? मैं जाऊंगा जी, पानी लगाणा है रात नै। तो इब आए हुए रोटी पानी तो खा के जाओगे मौसा, इब बन जाए, 5 मिनट लागेंगे। बेटी, रोटी पानी खा पी के जी चाल्या था मैं। और वो जो पड़ोसी सैं ना मेरे, बड़े हराम सैं, एक नंबर के गंदे आदमी सैं। मन्नै 10 मिनट पहले फोन कर दूंगा ना भाई, पानी काटणा है, तो फोन ए कोनी करा हराम। अच्छा। हाँ, इसे हरामखोर सैं। देखो जी, यो तो काम सै चलता रहेगा सारी उम्र। इब आए सो तो अपनी बेटी तै मिल लो। हाँ, बस चौधरणी, एक बार मिल लो छोरी तै। हाँ, हाँ, क्यों नहीं? बुरा तो नहीं मानोगे तम? ना, ना, हम क्यां तै बुरा मानांगे, आपकी बेटी सै। हाँ। पता है, हम बुरा मान के क्या करांगे? एक तो थारी साड़ी सै, अच्छा। एक इस छोरी की साड़ी सै, अर एक छोरी का सूट ले आऊं बढ़िया। ठीक सै जी, ठीक सै। देख लियो। राम। ये कोनी साड़ी, देख ले ना माँ। पानी में दिया अर परोला होया, के फायदा इस तिगनिया का? ले जा, उसका झोला बगा दे भीतर। मेरा क्यों खून फूक के साड़ै तू? आया साड़ै चाल कने, छोरी तै मिल लूं। नैना। बाबू नमस्ते। नमस्ते। ठीक सै के तू? हाँ बाबू, जमा ठीक हूँ। ये वो तेरी सासू नू कहती तेरी आज संगे कोनी? हाँ बाबू, बस हरकत सी हो रही थी। अच्छा, नू बता बेटी, कोई दुख तकलीफ तो नहीं है? बाबू, तेरे होते हुए किस चीज की दुख तकलीफ? तन्नै भेजे ए इसे अच्छे घर में राखी हूँ। बेटी, फिर भी है ना, देख, मन्नै नहीं बताओगी तो किसे नै बताओगी? अगर तेरी सासू किमे कहंदी हो या बटेऊ किमे कहंदा हो ना, तो मैं समझा दूंगा। ना बाबू, मेरी सासू तो जमा माँ ज्यूं राखै है मन्नै। अर रही बात उनकी, वो तो पलकां पर राखै हैं, किमे भी ना कहते। ठीक सै बेटी, ठीक है ना, मन्नै कोई चिंता कोनी। हाँ, तेरा भाई स्कूल में जाण लग गया, प्लस टू कर लेगा इब के। बाबू, ध्यान तै पढ़ाइयो, नौकरी लाग जाए मेरा भाई। ए बेटी, ध्यान तै तो पढ़ाऊं। वो कोनी के माईपत आला छोरा निखिल, सब तै बेकार, सारे ऐब सिखावै उसनै। एक दिन मेरै ठा गया, सिगरेट चास रहा, मन्नै तो दे खोसड़ी, दे खोसड़ी, पाधरा बना दिया मेरे साले का, मैं खाए के लगा दूंगा आज के बाद में, मेरे छोरे के धोरै आ गया तो। अब देख, मैं भी के बोलूं ना, सुन तेरे सासरे में आके। दूसरे के बालक तै के कहनी, अपने बालक नै समझा लेंगे तो ये अच्छी बात है। बेटी, हैं, इतनी समझदार होगी तू? इसका मतलब घर लाग गया तेरा, है ना? मेरे बाबू के दिए हुए गुण हैं, समझदार क्यों ना होंगी? ठीक है बेटी, तेरा बाप भी मैं और तेरी माँ भी मैं। हाँ बाबू। अच्छा, चालूं लाडो, तू ठीक रही। बाबू, रुक जा ना कुछ देर। बेटी, तन्नै बेरा ना आज का अपणा ओसरा पाणी का। तो फिर शाम में चले जाइए, रोटी राटी खा कर ना। ना बेटी, लेट हो जाएगा। 4:30 बजे पाणी कटै अपणै, और इससे पहले पहले मैं जा बड़ूंगा घर। ठीक है ना? तू अपणा ध्यान राखी, और कोई बात हो ना लाडो, तो तेरे बाबू नै बेझिझक बता दी किमे बात हो। देख। बाबू, के बात हो थी? क्यों टेंशन लिया करो मेरी? तमने दिखती कोनी कितनी खुश हूँ मैं। दिखत सै बेटी, खुश तो लग गए। पर बाप नै चिंता हो, उसकी बेटी नै दुख ना हो। जिंदा जी है ना, अगर उसकी बेटी नै दुख हो गया तो बाप वो जी कोनी सके, फिर मर जाए बेटी। ना बाबू, थम माड़ा मन ना करो, किमे भी बात होगी ना इनकी, सब तै पहले थमने ही बताऊंगी। नहीं, ठीक, ठीक है लाडो, हैं? जाऊं मैं, वो सूट तेरी सासू ती दे दिए मन्नै। ध्यान तै जाइए बाबू। राम राम आंटी। पोलियो का कैंप लाग रहा है, बच्चां ने पोलियो प्या ल्याए? ठीक है, नाम बताओ। अच्छा, बच्चों का नाम? बच्चों का है, एक का तो हर्षु। अच्छा, हर्षु, और? एक का नाम। ठीक है जी। कोई है? नहीं मैम, मेरी मम्मी घर पे नहीं। अच्छा, बच्चों ने पोलियो पिया ल्याए तम? हाँ। ठीक है, नाम बता दियो एक बार। कुणाल। कुणाल? कुणाल और? चिराग। चिराग, ठीक है। आजा माँ, कई दिन हो गए ना, देही खुराक मांगै इसकी। सुणै के? उरै, उरै नै आजा। के बन रही है तू, हैं? हैं? बोलै कोनी? तेरे बाप ने बुलावेगी के तू, हैं? मन्ने ना बुलाया बाबू। किसने बुलाया फिर? किसने बुलाया है? बोलै कोनी? हैं? वो तो आपे आ गया होगा, पैर एक बार अकेली छोड़ दी, उसे दिन बाप धोरै फोन करया है। क्यां खातर करया है? क्यां खातर करया है? क्यां खातर करया था? मन्ने ना करा। फिर? बाबू तो खुद आया था। खुद आया था? या माँ झूठ बोलण लाग रही है। इन्हें सारी सुन ली रे, बैठ के के बतलाओ थी तम? मेरे तै सारी बता दी माँ ने। माँ, इसा मन्ने कुछ भी ना कहा बाबू ते। देख ले भाई, कितनी शरीफ बन रही सै, नू कोनी मानने या। ये माँ एक बार, हटिए एक बार। मार और। भी कौन करे, हैं? हैं? मार। हैं? हैं? या कोनी माने, खप्पर भरणी सै या। मैं नू सोचूं था नहीं धरूं, नहीं धरूं, पर वो कहीं ने लातां के भूत, बात तो मान्या कोनी करे। शर्म कोनी आवै तेरे, कितनी बार कह दी, हैं? कितनी बार समझाई तेरे पे? नाश कराओ ये मेरे घर का, टिक्का कोनी रह जावे। अरे तेरे ते मैं इतनी बार कह ली, इसके धर दिया कर पांच चार डंक, जब मानेगी या। भाई मानती तो कोन्या, खूब समझा ली मन्ने तो। इब आंसू ना बहा, खड़ी हो ले, दो चार और धरूंगा। फिर करेगी फोन? हैं? फिर करेगी के? फिर करेगी के, बता? या नू कोनी मानने, इसने नहीं, इसका टेटवा दबा दे। खड़ी हो, खड़ी हो। और बात सुन ले कान खोल के, आज के बाद अगर तेरा बाप या तेरा घर का कोई भी उरै आ गया और तेरी उनकै आगे जबान खुल गई, तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। भीतर नै ले बे। सुन ली होगी ना मेरे छोरे ने के कही सै, समझ जाइए एक बारी में, नहीं तेरे ने चुगती चुगती हाड़ छोड़ांगे किते किते। जा चली जा तै। इतना ना हो ले, नहीं थोपड़ा मारूंगा ये। बेशरम सै या, इब भी कोनी मानने, फिर कुछ ना कुछ करेगी या। इन्ने आड़े धर राखिए, और जब भी बोले ना, जब देख टप दिए इसके। ठीक सै बेटा। मैं चाले पर मेरे के ला जा। चल। कोई है? कौन जी? नैना, ठीक सै तू? के होग्या? न्यू क्यूकर तेरे यो लील सा क्यूकर पड़ रहा है बेबे? कुछ नहीं, आजा भीतर, चाय पी लिए। आजा। बस बेबे, अपनी तो या ड्यूटी है, 8 घंटे की ड्यूटी करके शाम ने अपना घर संभाल ल्यां। तू नू बता, तेरा ब्याह सेव गेला कोनी होया के? ना, एक दिन बाबू ने बेर लाग गया। चुप हो जा। अर नू बता, ताऊ कोनी आया था के? आया था, मेरी बताण की हिम्मत ना हुई। के बताती मैं बाबू तै कि जो घर तन्ने मेरे खातर ढूंढ्या, वो मेरे गेल नू कर रहे हैं। फिर तन्ने बतानी तो चाहिए थी। छोरा बेरा नी कित चाल रहा है, कितनी देर हुई मैं बाट देखदा ना, के चाय घूंट पी ले रे। वो आप लिकड़े पाछे ना ध्यान कोनी करे किसी चीज का। जब तै वा छोरी गई है ना, इसने सोधी कोनी क्याहें की, भाई तेरा बाबू एकला बिरान हो रहा है, पर क्या ना, उसने खेलण तै मतलब। ताऊ जी राम राम। नेहा? हाँ ताऊ। तू? ठीक सो? ले, तेरा ब्याह भी कर दिया के? हाँ ताऊ, ब्याह कर दिया। अरे तू कार्ड पहुंचाण जोगी कोनी आई, फिर कसूती दोस्त थी भाई तू तो म्हारी छोरी की। बस ताऊ, न्यू कोनी पहुंचाण पाई, जल्दबाजी में न्यू कर दिया। मैं न्यू कहूँ थी, मेरी ड्यूटी उसे गाम में लाग रही है जितने ना ब्याह रखी है। अच्छा। हाँ, और मैं नैना धोरे भी गई थी आज। अच्छा, ठीक सै ना वो तो? ताऊ जी, तमने के सोच के ब्याही थी नैना उस घर में? मतलब है? मतलब ताऊ जी, नैना बहुत दुखी है और बहुत मार राखी है उसके। मार राखी है? हाँ। ना ए, तने को और किमे कहंदा मेरी छोरी ने, मैं गया ना खुद मिल के आया हूँ। मेरे आगे बताई कोनी कुछ भी, बोली मेरी सासू और तेरा जमाई तो बोला बहुत बढ़िया, मन्ने किमे कहवै कोनी। ताऊ जी, उसने वो कोनी बताई, और वा मेरे आगे जिक्रा करे थी, न्यू बोली बेबे मेरा बाबू भी आया था, फिर मैं उसके आगे कहण कोनी पाई। और ताऊ जी, आज नहीं पहुंचे ना, हो सके उसने खत्म भी कर सके हैं। हाँ। इतने मार रखे हैं। इतनी बड़ी बात? हाँ ताऊ जी। और मेरी बेटी ने छुपा रखी थी मेरे तै। कसूते संस्कार है मेरी बेटी के। पूजा। हाँ ताऊ। मैं एक बार ना हाँ। 112 फोन कर दूं। चल, उड़े अलमारी में धरा फोन, चल। घेर में घणा ही काम हो गया आज तो। अरे, ये दो दो कप चाय की? इब्बे पियोड़ी चाय माँ। नैना, नैना, ये दो कप चाय के किसके हैं? मन्ने पी थी माँ चा। हैं? दो कपां में? माँ, मन्ने बेरा था, इब इसका मेरे तै कोनी बरता। नए खसम भी बुलाण लग गया घर नै इब। हाय, कौन आया था? कोई ना आया माँ, मन्ने ही पी थी। झूठ बोले? हैं? झूठ बोले, कोई कोनी आया। ये दो कुर्सी लाग रही, या मेज सजा राखी जणू घर नै बटेऊ आया हो, हैं? किसके खातर लगाई थी या? मेज तो सवेरे बापू ने काढी थी भीतर। हम सवेरे घेर में गए, जब तो या मेज कोनी थी। माँ, या नू कोनी माने, वो कह्या करे ना, लातां के बूत बातां कोनी मान्या करे। मैं बताऊंगा इब किस तरह मानेगी माँ। इसकी होगी रोज की आदत है। ना माँ, मैं है ना? अरे, वाह, ठीक ना, है ना? मत सुन। हैं? हैं? के है? के है? क्या मारण लग रहा है? क्या बता, क्या तो मारण लग रहा है? इसने क्या तो मारा सै तै? मैं तो माँ बेटा नाश करके तो रखा सै। सर, कितनी बार समझा रखा तू? तूने पहले क्यों नहीं बताई? हैं? अरे साल में खाया जा काचे ने, समझ गया ने? छोरी ब्याही थी, मैंने बेची कोनी। मैं के नाश की जड़ सूं? न्यू देखो ने, पीछे ते खसमां ने बुलावे सै। के बात? मेरे छोरे के ब्याही थी, बाहर के ब्याही थी? ये दो दो कप धरे है, क्या तेरे पीछे धरे? क्या छोरी आई थी रे? मैं आई थी। तो हमने की बेरा आई थी मौसा? इसी भली होंदी नहीं, तेरा ढूंढ बसा के बैठे रे। आड़े के घरां कोनी बैठी रे। मेरे बारे में लेक्चर ना दो, तो मन्ने जज ना करो, अपनी बेटी कान देख लो पहले। बेटी कान देखूं हूँ, संस्कार दे रखे हैं, बिना माँ की है, फिर भी तू, तेरी माँ होंदी सो आंदी। दिखा सै मौसा, संस्कार तो ये दिखण लाग रहे हमने। के संस्कार दिखे तने? फिर या बात इसने बताई क्यां कोनी? के? के? लक्षण है पूछण के? सै के तारे लक्षण पूछण के? तम किसे ने मौका दो जी, बताओ धरती को, ए। चौधरी साहब है। तू चुप हो जा, सॉरी। कोनी चाले चौधरी साहब थारी, कोनी चाले इस घर? चौधरी साहब, मैं भी मजबूर हूँ। मजबूर कोनी, पुलिस आने लाग रही, बस 1 मिनट मारे। चौधरी साहब, पुलिस? काम ना। हाँ, पुलिस। पुलिस क्या खातर बुलाई है जी? ये तो क्या का बेरा था हमने। घर के रोले रपटे हैं, बैठ कर बात कर लेंगे। रोले रपटे? अरे मेरी छोरी के बीच पर राखी मार मार के तमी ने जी कर रखा। और कोई दिन मार भी तो इसने। मैं नहीं पूछो तो मार दो थमी। थारा के भरोसा? कोनी मारना, तू तो मान सका था रे। तू तो मान सका सै। इब के साबित करना चाहो चौधरी साहब? रुक जा। माँ, तेरे कहण ते ना मानने यो। मेरे कहण ते मानने का। किसने करा था 112 फोन? मन्ने करा था जी। आपने करा था? हाँ। बापू। देख ले माँ, इसने भी जाणा है। बस मन्ने बेरा था, या ने दूध की नाई कोनी आ। सारी उड़ जान जाएगा तू मन्ने। चल। ये सारी ने इनकी मिलीभगत सै। फालतू ना बोलो ताई, मन्ने मजबूर ना करे। लेडी पुलिस कोनी मेरे गेल, मन्ने घसीट के ले जानी पड़े। अर बाबूजी, यो ही ढूंढा था के नैना की खातर, मेरे तै आच्छा सोच के ना, जिसने नैना की जिंदगी बद तै बदतर कर दी। ठीक है बेटा, मेरे तै अच्छा सोच का मतलब है? के चाल रहा है माँ, के बोलण लाग रहे हैं ये? बेरा कोनी बेटा। सच्चाई कहण लाग रहा बेटा, मैं गुरूर में छिड़ूं था, कदे मेरी इज्जत का दाग ना लाग जा, कदे मेरी पगड़ी मैली ना हो जा। इस वास्ते मैंने इससे एक बार एक ए बात कही थी कि बेटा, मेरी बेटी के नजदीक ना आइए, एक साथ पढ़्या करदे ये। वा सीख दी थी मैंने, उस दिन के बाद मैं नजदीक कोनी आया। अर जिद मेरे कर्म फूट रहे थे, मेरी बेटी के फूट रहे थे, जो तू मनहूस म्हारी किस्मत में लिख रखा था। लक्षण तो पहले ही दिखे थे माँ, ब्याह तै पहले ही गुलगुंदे। अरे तेरे किसे के लक्षण हैं, तेरे भी देख लिए होंगे। ये तो इनकी भली है, मेरे ती इतनी बड़ी सीख दे गए। अगर उस दिन ये नहीं कहवै तो मैं आज इस पद पर नहीं होंदा। अर चल, सारी सीख तन्नै ओड़े भी दूंगा मैं। साहब, भीतर। जिस दिन तै साहब या बहू घर में आई ना, इन तीनुआं नै इस बहू का जीणा हराम कर राख्या। ना मन्नै इसी औलाद की जरूरत अर ना मन्नै इसी बहू की जरूरत। ले जाओ इन्नै। बाबू, पुलिस आगे के बोलण लाग रही है? ए, रांद कटा कटण दे इनकी, ठीक सै, तेरे ती बता दी मन्नै, फायदे में रहेगी, अपणा जाके ढूंढ बसा ले। ठीक सै। नहीं, तेरा भी यो हाल हो। चल आगे। बेटा, माँ। एक बात और कहना चाहूँ। देख, मानूं मेरे तै गलती हुई है, क्योंकि हर बाप है ना, न्यू चाह करे कि उसकी इज्जत ना उछले। बेटा, मेरे तै फर्क सिर्फ इतना हो गया, हाथ ना जोड़ो बाबूजी। कि मैं हीरा परखण में कच्चा रह गया। बेटा, झोली करके कहूँ, अर या पगड़ी उस दिन धरूं था, मेरी बेटी नै अपना ले। बाबूजी, उस दिन भी मन्नै न्यू कही थी, इस पगड़ी की जगह आप ही आड़े है। ठीक। हाँ, हो सके तो बेटा, मन्नै माफ कर दी। कोई बात नहीं, चल आगे नहीं।